नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला हमर MNCG बसना चैनल के माध्यम ले आप मन ला जो है लगातार नवा पुराना जम्मो कलाकार, साथ ही साथ जो है किसान भैया मन करा आप मन ला रूबरू बात करात हन, गोठ बात करात हन। साथ ही साथ जो है अभी जो हमन पहुँचे हन छत्तीसगढ़ महासमुंद जिला के पिथौरा ब्लॉक के में हूँ अभी ग्राम बड़े टेमरी सुकलडीपा में। यहाँ जो है हमर जो किसान भैया मन करा आप मन ला रूबरू बात करात हन, एमन भेड़ पालन करे हैं, काफी बहुत जो है संख्या में भेड़ दिखत हवे ये जगह। तो आओ एमन ले रूबरू बात करथन, एमन जो है भेड़ पालन में का का के समस्या में जो है एमला जो है सामना करना पड़थे, कतना फायदा है, सबके बारे में आप मन ला जो है रूबरू बताए के प्रयास करही और हमन जो पूछे के ही प्रयास करबो। आप मन कमेंट करके बताहू कि कौन कौन प्रश्न छूटत हे, ताकि हमन आप मन के प्रश्न ला देख करके हमन किसान भैया मन करा ले पूछ सकत हन और गोठ बात कर सकत हन, ताकि आप मन ला भी वो प्रश्न के उत्तर भी मिल जाही। काबर कि हमन नया नया सीखत हन अभी जो है, वीडियो में कुछ भी त्रुटि भी गलती भी होत होही। तो आओ यहाँ के जो किसान है, किसान भैया, आप मन देख सकत हो मोर पीछे बैकग्राउंड में कतना जो है भेड़ पालन करे हवे हमर जोन भैया है, ये जगह है किसान भैया मन। तो रूबरू एमन से गोठ बात करथन, मिलबो। ओ नमस्कार गा। नमस्कार। काय नाम है तोर गा? राजा राम। राजा राम भैया, ये जोन भेड़ पालन करे, कब ले करत हस? ए, मोर हर 3 साल होथे गा। 3 साल होथे। के ठो हे गा तोर जगह अभी गा? अभी मोर जगह आठ ठो हे। आठ ठो हे। म्यारी। अच्छा, पहली ते स्टार्ट करे तो के ठो ले चालू करे हस? हाँ, दू ठन। दू ठो ले करे से आठ ठो हे अभी, है ना? हाँ। बेच भी डारे होबे? हाँ, बेच डारे होबे। बेच भी डारे होबे, तो का बढ़िया लागथे भेड़ चरात रथस के लिए? हाँ, हाँ। अच्छा। लागथे ना गा। भेड़ चरात अच्छा लागथे। कतक के बेच डारे होबे आज तक होगे? का 40-50 हजार के बेचे हन। 40-50 हजार के बेच डारे होबे, दू ठो ले पाल करके अभी जो है आठ ठो है ना? हाँ। दू ठो बोले का जो? हाँ, हाँ, दू ठन लाने रहे म्यारी गा। हाँ, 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 दू ठो म्यारी लाने, कतक में लाने रहे? और 10 हजार, 10.5 हजार में। अच्छा, जैसे हमर सामने में हे दे, इला जैसे इला बेचबो के इला कतक में जाही, ये म्यारी है ना? हाँ। कतक में जाही? ये 9000 जाही। 9000 जाही। देख सकत हो कतना हमर छत्तीसगढ़ में जो है भेड़ के रेट बतात हे हमर जोन भैया है। तो कौन सीजन में ज्यादा बेच डारथा? ए, ई सीजन में तो बेचाथे गा। ई सीजन में कहले भी बर बिहा चालू होने वाला है ना? हाँ, बर बिहा चालू। जनवरी, फरवरी, मार्च में पिकनिक वगैरह जाए में भी लेत होही। हाँ, हाँ, उसने ठीक, ठीक। अच्छा, तो ये तो खेती खार कतका है? नहीं, ये खेती खार सुक्खा है। सुक्खा है। अच्छा, ठीक, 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 ठीक। अभी जो हमर छत्तीसगढ़ में चुनाव चले है, है ना? हाँ। तो का लगथे तोला, कौन आही? पंजा आही कि बीजेपी आही? कौन आही तो का जानबे गा, मुरुख आदमी गा। ताले तोर हिसाब से लहर काकर चलत हे तुम्हरे के? काकर लहर चलत हे, का देख तो जाबे हो आबे, का पता पाबे हूँ मैं। हाँ, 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 हाँ। हाँ, उसने तो है गा। भेड़ चरात हो, काला पता है का? हाँ, पता नहीं है ना। अच्छा, देख सकत हो, भेड़ चरा चरा जो है चुनाव के बारे में नहीं जानो गा, वोट देवा गे, देवा गे, है ना? देवा गे, देवा गे, ऐसे, ऐसे बात है। हाँ, हाँ, ठीक, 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 ठीक। वोट देवा गे। तो एमला जैसे किरमी होथे, किरमी गा, किरमी जानथस नहीं? जानथा। ना, वो किरमी होथे के का दवाई खिलाथो, खवाथो ओला? गोली लानथा, सिरप लानथा। गोली, का गोली लानथो गा? वो गोली के नाम नहीं जाना मैं। अच्छा, डॉक्टर। डॉक्टर। अच्छा, तुहर डॉक्टर आथे कि नहीं? डॉक्टर सूजी ले बर? नहीं आए, कौन आही? फ्री वाला नहीं आए? फ्री वाला नहीं आए थे। ठीक है, अभी तक फ्री वाला नहीं चाहिए का? हाँ। एमन बर लोन वगैरह मिलिस हे नहीं? नहीं मिलिस हे। लोन लिखाए रहे कि नहीं लिखाए हे? नहीं लिखाए हे। लोन वगैरह नहीं लिखाए हे। हाँ। अच्छा, एमन बर घर बर, रहे बर एमन के? ओ, हमन झुपड़ी झुपड़ा बना के रखे हन गा। अच्छा। अभी देखत हन, आप मन चराई करत हो, सुबह के बजे ढिलथस कहते हैं? हमन 8 बजे ढिलथन। 8 बजे ढिलथो के ले के बजे घर लेथस? हाँ, 12 बजे लानथन। 12 बजे? हाँ, 12-1 बजे। हाँ, फिर अभी दोपहर में खाना वाना खा के? हाँ, खाना वाना खा के। हाँ, हाँ, हाँ। एक घंटे सुरता के। हाँ। वो टाइम टेबल नहीं है गा हमार? हाँ, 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 जाने। ठीक, ठीक। तो चरा के, चराई में आप मन जो है सुबह 8 बजे ढिलथो है ना, 12 बजे ले जाथो। चराई के अलावा अउ घर में अउ कछु खिलाथो, दाना वगैरह कछु? कुछ नहीं खिलात के। हाँ, हाँ, हाँ। हाँ, उससे अच्छे। कछु नहीं खिलाओ, अच्छा, ठीक, ठीक, ठीक। आप मन करा आठ ठे हे, वो कौन सा नस्ल के हे? ओ, ये रेखा वाला है सब मोर। सब रेखा चे। हाँ। अच्छा। मैं तो ओरिजिनल लाने रहे मियारी मन ल मैं। हाँ, हाँ, हाँ। साले झरिया ले। आप मन के जो भेड़ है, कहाँ साले झरिया लाने रहो? हाँ। ठीक, ठीक, दो ठो मियारी ला, हाँ। है ना? तो आप मन के भेड़ हर जो है, के बच्चा देथे? दू ठो। दू ठो, साल में कि 6 महीना में? 6 महीना में। 6 महीना में दो ठो देथे बोलत हे। वो तो बतात रहे जो। हाँ, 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 हाँ। हमर जोन किसान भाई आवे, बुबा जो बताइन हे। हाँ, हाँ। ठीक, ठीक, ठीक। तो अउ ते जैसे तोला सरकार दिही, है ना, लोन वगैरह, हाँ। के लिए ते पालना चाहत हस कि नहीं, बढ़ाना चाहत हस नहीं? हाँ, चाहत हन ना गा। हाँ, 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 हाँ। बढ़ाना चाहत हस, है ना? हाँ। तोहार जो है भेड़ी बकरी पालन बर जैसे दिही के लिए बढ़ाना चाहत है ना? हाँ। अच्छा, तो आप मन जो एक बार वहाँ संपर्क करा जनपद पंचायत में, आप मन जाके हमरा भेड़ी के लोन चाहिए, छेरी मेढ़ी के कह के, हाँ। वहाँ तो मिलत रथे का? पता नहीं करथो वहाँ जाके। हाँ, हाँ। पता करे हो कि नहीं करे? नहीं करे के का हमन? अच्छा। नहीं करे, हमर हिसाब में हमन लाने ना, हाँ, हाँ। ऐसे चरा। अच्छा, तोर उमर कतका हो गइस होही? 60 हो गए होही, कस लागथे। पेंशन वगैरह मिलत हे नहीं? हैं? पेंशन मिलत हे? ओ, कहाँ के पेंशन मिलही अभी? बना ले तो मिलही गा। तो नहीं बना हे तें हा? हाँ, मैं ध्यानेच नहीं। ओती का, अच्छा। तो आवास मिले हे नहीं, घर के आवास? हाँ, मिले हे जो अभी बनाए हैं। अच्छा, हाँ। आवास मिले हे कहत हे, आप मन देख सकत हो। भेड़ पालन में अच्छा लगथे कि तोला खेती किसानी में? सब में अच्छा हे। दोनों में अच्छा हे? हाँ, दोनों में अच्छा हे। लागत कोन में ज्यादा लगाए बर लागत होही ना, किसानी में लगथे कि भेड़ पालन में? यही में नहीं लगत हे अभी। ये में अभी नहीं लागत हे, है ना? हाँ, अब पैसा मिलना हे। हाँ, भले कम मिलही। जैसे बेकरी में बात करबो, हाँ। तो एला कहाँ बेचन लेथो कि नहीं, हमन कोई नहीं जान। हाँ, आथे, खुदे आ जाथे। खुद बेचन आ जाथे, हाँ, अभी नियाल आथे। हाँ, हाँ, हाँ। नियाल आथे, पोसे वाला मन आ जाही। हाँ, हाँ, हाँ। मन लागी के पोसे वाला मन लगले दे देथन। जैसे वो पोकरी धरथे, पोकरी 10 तक के ले का खिलाथो पिलाथो? ओच गोली खिलाथन। गोली खिलाथो वहाँ ले आन के, हाँ। हाँ। अउ मेडिकल ले बिसा के ले लानथन। गाँव मन जिसने बतइन, हाँ, उसने जना, तैं उसने गोठिया ना भका, अच्छा, ठीक, ठीक, ठीक। ऐसे ही जो देख सकत हो, हमर छत्तीसगढ़ में काफी बकरी अउ भेड़ पालन हे, मुर्गा पालन हे, तेमला जो है कई जगह गवर्नमेंट के जो है एमला लाभ नहीं मिल पात हे। ऐसे ही आप मन ला हमर चैनल के माध्यम ले लगातार नया पुराना जम्मो कलाकार वीडियो, साथ ही साथ जो है किसान भैया मन के रूबरू बात करत रहथन। वीडियो कैसे लागिस होही, आप मन जो है लाइक सब्सक्राइब कमेंट करके बताहू, और जो है चैनल में पहली बार आए तो सब्सक्राइब कर देहू। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।